ए फटक बाबा, हाँ अरे वो खबर सुननी हाँ। हाँ अरे पवन भैया बीमार न पड़ गई रहा। हैं? ओ हे भगवान ओकरा के जल्दी ठीक करे दादा। हम उतना घबराए के बात नहीं थे। हाँ वो तनी घामा उमा लग गई रहा, अब ठीक बा लइका। ठीक बानू। हाँ तब ही न बुझी कि पवन के परिवार, मैं कलाकार है पीआईबी विजेंद्र खेसारी, सब लोग आके पवन खातिर वोट मांगे लागल। हनु हाँ। काहे न मांगी लोग? उ लइका जौन बा उ करा काट के पूरे विश्व में प्रसिद्ध कर देलस। जी बोले बा। हाँ आ वो में है देखा तनी का का तो पार्टी से निष्कासित करते हैं। अरे उ लोग का निष्कासित करी हाँ। आ जान ल भरोसा जी जी तो करे तय बा। हाँ हाँ ए बबुआ तो सुन लो लोग, पवने के जय बा, अब पवने काराकाट में तय बा।